आज हमारे विद्यालय में बाल संसद के बैठक हलो, तो सदन में हम भी समय से पहुंचलियो। काहे कि आज बाल संसद के बैठक में प्रधानमंत्री और उप प्रधानमंत्री के अलावा सभी मंत्री भी उपस्थित हथिन। कौन कौन मुद्दा पर आज चर्चा होते। सदन शुरू होवे के पहले बाल संसद के प्रधानमंत्री और उप प्रधानमंत्री हमरा गुलदस्ता देके सदन में स्वागत कैलथिन, अभिनंदन कैलथिन। एक बाद पर्यावरण मंत्री और उप मंत्री सुरेंद्र राउत सर के गुलदस्ता देके स्वागत कैलथिन। शिक्षा मंत्री और उप शिक्षा मंत्री प्रमोद दयाल सर के स्वागत कैलथिन। सदन शुरू होबे के बाद हम अध्यक्षीय भाषण जो है प्रस्तुत के लिए और ई अध्यक्षीय भाषण के दौरान बाल संसद के की मने कर्तव्य है, एकरा से सबके अवगत करेलिए। एकर बाद बाल संसद के जे भी मंत्री और उप मंत्री हलथिन, सब विद्यालय के सुंदर और सुव्यवस्थित बनावे ले अपन अपन प्रस्ताव सदन में रखलखिन। सदन में जितना प्रस्ताव अले, सब प्रस्ताव सर्वसम्मति से एकदम ध्वनि मत से पारित कर देवल गेले। चाय के साथ ही सदन की कार्यवाही संपन्न हो गए।